डार में सीसी बनो तारा खातिर कोइधा के तेल लेव के पर कोइधा बुझल कोइधा महुआ में होला कोइधा उहे तेल लेव के ओइसन बेयास से भेंट हो गइल डार में सीसी बना का करे संत भैया ये हमरा भागे के दोस्त बा। हां जी इहा गलती नहीं है ए भाई में गलती नहीं है ना जब से लॉकडाउन टूटल बनी हां तब से सने सने पितर पछ ब्याह से हमर संगत हो गया इनका मैं दोस्त नहीं के हे काली माई कहां बाड़ू तू उठा लो ना इनका तनी और पीछे आई रुआ आगे आई देखी ना बैठल ही कर रो बाबूजी के जगह का हां तनी और पीछे आई अब कान न चेक एगो पुरानिया के लगे जाती है के सुधर नहीं अरे उनका अरे दादा ओ एहंगन हां अच्छा एगो के मेहरारू के एगो बाबूजी देखे गइले लड़की के ना भैंसी के ना मुर्गी के देखे गइले वो अंडे नु बेचत रहले का देखे गइले जब देख होखले हले हां का मुहावा जब मुंह हाथ देख ले तो कहू अब का करबो अब सेल्फी ली है सेल्फी लेबो आ एक निकलवा के टांग दिया अरे बबुआ मौसी नु ही अरे बाबा के घर में टांग दिया सीता जी ने हिरुआ सेल्फी ले जाके निकलवा के बाबा ला देवता ला घर में टांग दिया मेन गेट पर बयाने भी जिसको जबाने मिले हैं वही आज हमको सिखाने लगे जिसको सिखाया कि चलना संभल संभल के वो हवा में कबूतर उड़ाने लगे हैं पीठ पर दो चार दाने लगे हैं चारों तरफ से निशाने लगे हैं पढ़ने पढ़ाने का माहौल कहाँ और किताबों में खाता जब ए बबुआ के मेहरारू के देखे खातिर और बाबूजी गोई हां का जब देख खुखले हले हां पहुंची जब चले लगले तो लड़किया के पपुआ से पूछले जे यार जी समझे जी और कोनो लड़किया में कमी नहीं खेनु लड़किया के पपुआ कहल कि जाई ना हमार तो बेटी गाय हियो तो लड़कवा के बापो कहते कि बस बस बन तो गई बैठा हो सीता जी बैठा हां बुझल न धुरे को भागे लगलू है ने आबो लइकवा के बाबूजी कहले जे बस बस बन त गई राम लगौले जोड़ी एगो आन्हर एगो कोरी जब राउर बेटी गाय हियो तो हमरो बेटा महाबोल हो संतोष भाई के मुंह देखी ना बुझाते ये यूक्रेन के राष्ट्रपति यूक्रेन के हां रूस चढ़ाई कोई देता तो तनी मनी हमरा मदारपुर से भाई हमार संगतिया लोग आइल बा ये लोग के फरमाइश बा ए बबुआ ए गिलास चला के काहे मारता ए बबू अब बैठ राम जी तू रहो ए राम जी बैठ चाय चलाओ और लोग के भाग खत्म हो गइले बरे अच्छा राम जी के सारे लोग के बियाह पंडित जी करावेले हां आई एगो राजपूत हैं बाबू साहब हो के लोग के बियाह राम जी के करा दे मैं एगो एगो साइकिल पर हारमोनियम बनले बियाह से जात रहले हां झलकू प्रभुनाथ तिवारी ना रामदयाल हम पूछन जे भाई कहां जीबो हां आ तो राम जी के बियाह करावे जे हां लेकिन हम जे भाई तारा बाबूजी के बियाह के करौले बा पंडित जी तारा दादा के बियाह के करौले बा पंडित जी आ तहार बियाह के करौले बा पंडित जी आ तू जे तारा राम जी के बियाह करावे हैं ना भगवा झलकू ना जीबो घरे जल्दी ई कहो जे राम जी के कथा गावे जा रहल बनी हमनी के लगे कहां क्षमता राम जी के शिव जी के गणेश जी के कृष्ण के विवाह करावे के तो साटा काहे का सकार नहीं खाली तारा लोग के बोल पर सही बात हमनी के बोल पर सही बात तनी मनी पूर्वी के भाव हमनी के बोल पर कहतर ये हृदय सिंह गौलर रहले के कहानी के गौलर है जानत रहो ओकरा खातिर कितना लफड़ा भोरे है जानत रहो छोड़ी बाबा ई सब बात छेछड़ हवे चली 3 बज गइल बा यही उदना के कहानी हृदय सिंह के लिखो रहे हां आ के गौलर है जानत रहो हैं ओकरा खातिर कितना लफड़ा भोरे है जानत रहो ये कुल्हे ने खो जानत
कहे के भाव हो बबुआ कि जब से गए परदेश अरे पाती एको नदी में हम ये भागी अरे घरबा संतोष भाई छपरा जिला के हो कोई प्रकार के पूर्वी हमरा के सुना देबो छपरा जिला के हैं माथा गोल हो जे 12:30